अब बने सुग्घर लइका होही मोर बर तो बता दूँ। 19 जनवरी के आवत हे। तही बनबे मोर दुल्हनिया। तो आप सभी झन से अपील करूँ, दोस्त के नाते, बेटी के नाते, ये फिल्म ला जरूर देखू। हथौड़ा लेके अपन घूमत हो, का चक्कर हे, का काला? माँ कसम तही बनबे मोर दुल्हनिया गाना बहुत ही ज्यादा वायरल होवत हे सोशल मीडिया में। हमर साथ हे पिक्चर के एक्ट्रेस निकृति चौहान मैम, बहुत ही ज्यादा एक्साइटेड फील करत लगत हे, काबर मुस्कुरात भी हे। मैम, कितना ज्यादा एक्साइटेड फील करत हो? 19 जनवरी के आवत हे आप मन के मूवी फाइनली। सबले पहले तो जय जोहार, नमस्कार। और मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ अपन फिल्म ला लेके, जेकर नाम है तही बनबे मोर दुल्हनिया। ओकर गाना, जो टाइटल सॉन्ग है माँ कसम, पब्लिक ला पसंद आथे, लाल मिर्चा पब्लिक ला पसंद आथे, ट्रेलर पब्लिक पसंद करत हे, तो उम्मीद है फिल्म भी जरूर पब्लिक ला पसंद आए। अच्छा, कितना तैयारी करे रहे हो? एल्बम में देखे बहुत ही ज्यादा आप मन एमा डांस करत हे, एकदम बहुत ही खतरनाक तरीका से, बहुत ज्यादा प्रिपरेशन करे रहे लगत हे। नो डाउट, बहुत प्रैक्टिस करे हन हमन, सीख सीख के, सीख सीख के हमन शॉट दे हन। और डांस में तो मैं बहुत, मतलब उतावली रहिथों डांस करे बर, तो मोला बहुत अच्छा मौका मिलिस डांस करे के। और अगर बात करो पिक्चर के एक्टिंग के, तो एक्टिंग तो मैं बचपन से करत हूँ और मोला एक्टिंग करना बहुत पसंद है। तो हाँ, एक्टिंग में मोला ज़्यादा वो नहीं लगे, लेकिन मज़ा तो बहुत आइस हे गाइस, पूरे शूटिंग के दौरान या अब रिलीजिंग के दौरान भी हमन जो ये प्रमोशन करत हन, बार बार गैदरिंग होथे तो मज़ा बहुत आथे। पॉजिटिव वाइब जब आथे तो ये संकेत होथे भगवान की तरफ से कि एकदम बने बने जाही पिक्चर, एकदम सुपर डुपर हिट। अच्छा, तही बनबे मोर दुल्हनिया टाइटल बहुत ही बढ़िया, कैसे लगा टाइटल आप मन? बहुत अच्छा लगत हे। रियल लाइफ में दुल्हन नहीं बन पात हूँ। अच्छा, कब बनहा मैम? यही बात हम पूछने वाला रहे, रियल लाइफ में कब दुल्हनिया बनहा? अभी 4-5 साल टाइम है, लेकिन बनहूँ। अच्छा, एक दिन तो 4-5 साल टाइम कैसे मतलब? अरे तो मैं का करूँ, मोर दाई ह मोर बर नहीं ढूंढत हे तो। अच्छा। जरूर बताहूँ, कोई अब बने सुग्घर लइका होही मोर बर तो बता दूँ। डीएम जरूर कर, मोला नहीं, एला डीएम कर। नहीं, मैम ला भी मेंशन कर ला, ठीक है ना? जेन मोला जो समझथे, बहिनी समझथे, बेटी समझथे, दोस्त समझथे, आप सभी झन से अपील करूँ, दोस्त के नाते, बेटी के नाते, ये फिल्म ला जरूर देखू और अपन आशीर्वाद जरूर। 19 जनवरी के पता चलही कोन काखर दुल्हनिया बनही, ठीक है ना? तो आप मन जरूर देखे ल जा। पिक्चर के नाम का है मैम? तही बनबे मोर दुल्हनिया। संगवारी, 19 जनवरी के आवत हे तही बनबे मोर दुल्हनिया, ऐसे करके दिलेश साहू सर हे हमर साथ, देख सकत हो। बहुत दिन बाद छत्तीसगढ़ी फिल्म सिनेमा जगत में फिर से एंट्री मारत हे। सर, का चक्कर, इतना दिन से कहाँ गायब रहे हो आप मन? सबले पहले सबला जय जोहार। जैसे तो गायब तो नहीं हो रहे हैं। अच्छा। लगे रहे हैं, तैयारी करत हूँ, अभी लगातार तैयारी करत हूँ। और हमर फिल्म आवत हे तही बनबे दुल्हनिया, जो 19 जनवरी के आवत हे छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल में। तो आप सबसे बस अपील करहूँ कि आप सब अपन सब परिवार के साथ पहुँचू हमर फिल्म देखे बर, तही बनबे दुल्हनिया। अच्छा सर, ये हथौड़ा लेके अपन घूमत हो, का चक्कर है, का काला? ये गन हरे, और गन में देथे ना गुंडा भका भक। अच्छा। बिल्कुल आप मन ला देखे ल मिलही ये 19 जनवरी को। हाँ। तो संगवारी हो, जाए बर झन भुला, 19 जनवरी के सर मन के मूवी आथे। बहुत दिन बाद मतलब कम बैक करत हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, ठीक है ना? तो बहुत ही बढ़िया मूवी है, अदर छत्तीसगढ़ी फिल्म से ही बेटर है। तो सर, ये मूवी के लिए ऑल the best. धन्यवाद आप ला। और अभी ट्रेलर और हमर गाना डल चुके हे एनवी यूट्यूब चैनल में, आप मन जाके देख सकत हो। और बहुत सुग्घर सुग्घर, अभी तो ट्रेलर ला देख के बहुत अच्छा कमेंट आवत हे, गाना ला आप मन बहुत पसंद करत हो, इसने मया दुलार बनाए रखू। और जब भी हमर फिल्म लगही तही बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी को, तो आप सबसे अपील करत हूँ कि आप सब अपन सब परिवार के साथ ये फिल्म ला देखे बर आहू और अपन भरपूर मया दोहू। ऑल the best sir. जय जोहार। तुम देख सकत हो तही बनबे मोर दुल्हनिया के पिक्चर के पोस्टर यहाँ पर लग चुके हैं और ये देख सकत हो पूरा यहाँ पर वीडियो क्रिएटर मन पहुँचे हैं, सोशल मीडिया वाले मन, अलग-अलग फील्ड के, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबर मन और एक्टर मन भी पहुँच चुके हैं पिक्चर के तही बनबे मोर दुल्हनिया के। 12 जनवरी आपके नज़दीकी सिनेमा घर में लगही तही बनबे मोर दुल्हनिया पिक्चर के, है ना। ये देखो, बड़े-बड़े पोस्टर भी लग चुके हैं यहाँ पर। और यहाँ के माहौल आप मन ला देखात हन, देखा पूरा कैसे और किस तरह चारों तरफ के सीन आप मन ला देखावत हन, देख सकत हो राजधानी रायपुर के सीन है। और पीछे में बड़े से पोस्टर लगे तही बनबे मोर दुल्हनिया पिक्चर के। 19 जनवरी का आवत आपके नज़दीकी सिनेमा घर और दूर दूर के भी सिनेमा घर में आवत है। ये चारों तरफ के सीन है, आप मन ला देखा देत हन, ये सीन कुछ इस तरीका से व्यू है, देख सकत है। यहाँ पर प्रोड्यूसर में नीरा वर्मा जी, है ना, ये नीरा वर्मा जी प्रोड्यूसर महोदय। और यहाँ पर एक्टर एक्ट्रेस मन भी है, सब वीडियो बनावत है, बहुत मजा आवत है, एंजॉय करत है।